कैसे अच्छा भैया हम मगध सम्राट सुदर्शन यादव के शीश व्यास सुरेंद्र कुमार चिंगारी ग्राम सलैया थाना शेरघाटी जिला गया मगध बिहार आई सभे अरवा सभन के बीच में एगो हम होली के दुगोला कैसेट भेजा तनी ऐसे सरकार कोनो प्रकार के त्रुटि हुई हमनी दोनों भाई के अपना घर के एगो छोट बालक समझ के माफ कर दे हैं। फागुन में फरकेला चोली बान चरकेला सरकेला चरा बसंती बिहार में नवका उमंग रंग सबका के संग में जंग छिड़ल कतने के में हर भतार में फूल फूल वरिया में चंपा केरिया में फूल फूल वरिया में चंपा केरिया में तीसी फुलाई गईल सबसे बधार में जुबुल जोगार निक लागे बाहर में आई जयपाल भैया हमरा मंडली के अध्यक्ष भी बैठल बानी हमरा बड़ भैया रामोतार यादव जी जयपाल भैया में मौगी कहतिया कि मैं जाड़ा के समय तो बीतिए गई लेकिन सोहराय भैया फागुन नियर आए वाला बा अभी ले हमर समांग घरे नइले हा आहा हा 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 कहतारी घरवा बाटना भतार के करास रंग लगवाई घरवा बाटना भतार घरवा बाटना भतार के करास रंग लगवाई
कहत या मौगी सोहरा भैया वही देवारवा नदान बाट घर में वही देवारवा नदान बाट घर में उठला दरा दिया लहरिया गतार में उठला लहरिया दरा दिया गतार में आर देवरो न बाट तो यार हो आहो देवरो न बाट तो यार के करास रंग लगवाए ना बता के करास रंग लगवाए वाह जय हो बना रहा क्या बात है बिहारी भैया मौगी कहतिया का आर पिया परदेसवा कलेसवा में डाल ले ये पिया परदेसवा कलेसवा में डाल ले फागुनी बेअरिया में हम के विसार ले फागुनी बेअरिया में हम के विसार ले आहो के करास कहीं समाचार हो होके करास कहीं समाचार के करास रंग लगवाई होली हो होली हो घरवा बाटना भता
मानवा ए बाबा राम जानवा कठोर कैल मानवा सुख से न बीतती आसो के फगुनवा ए सुख से न बीतता रे आसो के फगुनवा आर बुझ जौन दुख राम तार हो आहो दुख राम तार आहो बुझ जौन दुख राम तार के करास रंग लगवाई घरवा घरवा बाटना भतार के करास रंग लगवाई घरवा ए होली हो होली हो होली हो घरवा बाटना भतार के करास रंग लगवाई कहतिया काम हो गया हा कहतिया का अरे अब ही देवारावा ना दान बाटे घर में उठेला दरदिया लहरिया गतर में ए अब ही देवारावा ना दान बाटे घर में उठेला दरदिया लहरिया गतर में ए आहो देवरो न बाटे तैयार हो आहो देवरो न बाटे तैयार के करा से रंग लगावा